خير من عرض من مولاي صل وسلم دائما على حبيبك خير الخلق كلهم। धक्का नहीं देना, प्यार करो बस। अपनी भी दिखाओ, ये दिखाओ अपनी। मुहम्मदुन सय्यिदुल कौनैनि व सकलैनि वल फरीक़ैनि मिन उर्बिन व मिन अजमी मौलाय सल्लि व सल्लिम दाइमन بك خير الخلق كلهم يا ربي بالمصطفى بلغ مقاصدنا يا ربي بالمصطفى بلغ مقاصدنا एक चीज़ दे दो मुन्ने को, एक दे दो, दो है ना आपके पास, एक दे दो छोटे मुन्ने को, दे दो।